वीडियो पूरा जरूर देखे, अच्छा लगा। ए कहे करला कि मेहमान रहुआ मीट रोटी खाएम कि पुलाव मीट? पुलाव मीट कथी खले बउआ? ई त खानवा अपने बापो जन्म नहीं खैले। पुलाव यानी पुलाव। हां हम बुझत रहनी है भैया पुलावे होई। जा ले आवा जा, ऐसे भी भूखे भिखारी ले का हालत भेल बा, घरे से खा पी के थोड़े चलनी है। अच्छा ठीक बा, 5 मिनट बैठा, 10 मिनट में लेके आओ तनी। अहो ई कौन टाइम बतैला का बुलेट भाई? मारू मारू सारा सर मारू, सारा मीट भात सलाद रवे लोगन के खींचे के बा। अरे वो लोगन आउ खाऊ बहुत बा। ना ना रउआ खाऊ, रउआ खुश रही तो सब केहू खुश रहे। दीदी कहाँ हुआ? दीदी दीदी घर में दाब पिजावता। दाब उ काहेला? उ 5 गो काच करची मंगैले बा, दतवन बनावेला। रउआ लगन सबेरे मुंह ना धोम। अच्छा अच्छा अच्छा, पिजावे दा पिजावे। सब्सक्राइब जरूर करिएगा।